बालोद जिला से एक मामला सामने निकल के आया है। मामला का हरे? मामला ये हरे कि एक महिला हा, 37 वर्षीय महिला, जे हा दिवंगत आरक्षक के पत्नी हरे, वो अपन 10 साल के बेटी के पहली हत्या करथे अउ हत्या करे के बाद में खुद भी सुसाइड कर लेथे, खुद भी आत्महत्या कर लेथे। पूरा मामला का है, चलो मैं तुमन ला बताता हूँ। पूरा मामला ऐसे है कि बालोद जिला के जो है, ये पूरा मामला बताया जाथे छत्तीसगढ़ के बालोद जिला के। अउ ओकर पति जे हा 3 साल पहली गुजर गे, वो आरक्षक रहिस हे। आरक्षक के पत्नी मानसिक रूप से प्रताड़ित रहिस हे, कहाथे, मानसिक रूप से प्रताड़ित बोल सकत हस, मानसिक रूप से बीमार बोल सकत हस, त वो मानसिक रूप से बीमार रहिस हे, ओकर मानसिक स्थिति सही नहीं रहिस हे। यही कारण से वो 10 वर्षीय अपन स्वयं के बेटी के, जे स्कूल में पढ़ाई करे जात रहिस हे, वो बेटी के जो है गला घोंट के हत्या कर लिस अउ ओकर बाद में फांसी लगा के खुद ही जो है वो आत्महत्या कर लिस। जे साड़ी में गला घोंटिस बेटी के, वही साड़ी में वहाँ, वही साड़ी के हिस्सा ला काट के, टुकड़ा ला काट के जो है वो ह सुसाइड कर लिस, आत्महत्या कर लिस। लेकिन बताया जाथे कि ये दौरान जब ये सब घटना होइस, ओकर पहली जो है महिला ह अपन जो 13 वर्षीय बेटा है, ओला भी मारे के कोशिश करिस, ओकर भी हत्या करे के कोशिश करिस। लेकिन वो ह जो बेटा है, वो वहाँ से भाग के जो है अपन अलग प्रकार से जो है कैसे भी भागिस वहाँ से, अपन आप ला बचा के वो जो है दूसर रूम में जाके मौसी के संग में सूत गे। घटना ह शनिवार अउ रविवार के रात के बताया जाथे, रात 1 बजे के बताया जाथे मामला ह। अउ मामला शिकारीपारा वार्ड क्रमांक 18 के हरे बताया जाथे। जे मृतिका है, महिला है, ओकर नाम निकिता बताया गिस, निकिता पटौदी, जेकर उम्र 37 वर्ष है। अउ वही बताया गिस कि ओकर जो बेटा है, 13 वर्षीय बेटा, ओकर नाम रेवेंद्र पटौदी बताया जाथे, जे ह 13 वर्ष के है। अउ महिला अपन बेटा के भी गला दबाए के कोशिश करिस हे। अउ निकिता, जे मृतक हे, जे छोटी बच्ची मरिस हे, अपन बेटी ला जो महिला मारिस हे, ओकर नाम बताया जाथे निकिता जो है, वो ह अपन वैभवी जो छोटे बेटी है, ओकर हत्या करिस। अउ जेकर हत्या होइस छोटे बेटी, ओकर नाम वैभवी है। त ये समझो कि जे साड़ी में अपन बेटी ला मारिस, लपेट के, गला ला घोंट के, वही साड़ी में जो है, वो ह खुद फांसी में लटक गे, पंखा के सहारे जो है, फांसी में लटक गे। बताया जाथे कि ये जब पूरा मामला होइस, हत्या ला अंजाम दिस, ओकर बाद एकर जानकारी कोई ला भी नहीं मिलिस, काबर कि जो 13 साल के बच्चा है, वो छोटे बच्चा, ओला का पता रहिस, वो भाग के जान बचइस हे अउ जाके मौसी के संग में सूत गे, त ओकर जानकारी कोई ला होइस नहीं है। ओकर बाद ऐसे होइस कि सुबह हो गे, सुबह होए के बाद में पड़ोसी ह काम करत रहिस हे, त काम के दौरान वो देखिस कि बाजू में तो लाश लटके हुए फांसी में, अउ बाजू खिड़की से झांकिस त ये बहुत खतरनाक स्थिति है। त वो ह तत्काल पुलिस ला सूचना दिस, पुलिस ला सूचना दिस, त पुलिस आइस, देखिस, सारा स्थिति ला जांच करिस, अउ ओकर बाद बताया गिस कि पुलिस पूछताछ करिस हे सब जन से, त पता चलिस कि जो पत्नी है, मतलब जो लेडीज खुद अपन आप ला आत्महत्या करे, वो लेडीज जो है, वो मानसिक रूप से जो है बीमार रहिस हे, ऐसे पता चलिस हे। ओकर पति के नाम रविशंकर पटौदी बताया गिस हे, जे दल्लीराजहरा थाना में आरक्षक रहिस हे। 3 वर्ष पहली जो है सड़क हादसा में ओकर पति के मौत हो गे। अउ ये पूरा हादसा के बाद, ये पूरा हत्या के बाद में, डबल मर्डर के बाद में पूरा इलाका में सनसनी फैल गे। पुलिस जांच करत हे अउ का कुछ पूरा मामला है, वो सामने खुलही। लेकिन बताया तो यही जाथे कि मानसिक रूप से जो है अस्वस्थ रहिस हे पत्नी ह, यही कारण से ओन बेटी ला तको मार दिस अउ खुदे आत्महत्या कर ले। ओकर जो है पूरा विजुअल सामने आए हे, और जब विजुअल आइस हे तो वो बहुत ही डराने वाला है, बहुत खतरनाक टाइप के विजुअल है। तो हम विजुअल अब ब्लर करके दिखाबन कोशिश करबन, लेकिन ये मामला जब आइस तो पूरा इलाका में सनसनी फैल गे।